कोचिंग के मसटारावा किसनवा सखी भरही में पढ़ब हमारा सैया जी हवे कोचिंग के मसटारावा ट्यूशनवा सखी ससुरा में पढ़ब शहर में शादी भर कॉलेज बात हाथ में आइब परीक्षा देवे पियाऊ के साथ में ए सखी शहर में शादी भर कॉलेज बात हाथ में आइब परीक्षा देवे पियाऊ के साथ में हमारा सैया जी हवे कोचिंग के मसटारावा किसनवा सखी भरही में पढ़ब हमारा सैया जी हवे कोचिंग के मसटारावा ट्यूशनवा सखी ससुरा में पढ़ब रात भर जागी ओवर टाइम पढ़ब रोजे फीस नहीं लागी खुला फॉर्मूला पूछम रात भर जागी और बिहारी बोलू जैसे कही है हम करब और बिहारी बोलू जैसे कही है हम करब हमारा सैया जी हवे कोचिंग के मसटारावा ट्यूशनवा सखी भरही में पढ़ब हमारा सैया जी हवे कोचिंग के मसटारावा